जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज एक ठो नया वाला ब्लॉग में। संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करता हूँ एकदम स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी तो एकदम स्वस्थ हूँ, मस्त हूँ। और थोड़ा बहुत फेरबदल तो होतेच हे, काबर कि घर में काम चलत हे और भयानक गर्मी। हमर साइड तो बहुत ज़्यादा गर्मी संगवारी हो। आप मन साइड कैसे हे मौसम ह, तेला बताओ। अभी चालू करके आगे हस? चालू करके आगे हूँ। है ना जी, एला पेड़ ला अभी मत काटो कि मना करिस हे। अभी छाँव रही संगवारी हो, एकर वजह से अभी नहीं काटे हैं। अब ओती काल उल्टा आवत हो डाल दे। छत वत ढला दी, तेकर बाद काटबो। काबर कि काम करिया मन ला भी रिलैक्स मिलथे, एकर वजह से ना एला नहीं ये करेन हमन ह। अउ संगवारी हो, ते लाइट ला कैसे चालू करके आगे? एला चालू करो तो हम चालू हो गए। अउ संगवारी हो, आप मन ला मैं बता देत हूँ, मैं अभी कहाँ खड़े हूँ, छज्जा में खड़े हूँ। छज्जा लेवल। छज्जा लेवल में खड़े हूँ संगवारी। अभी ना ढलई लेवल आ गे, लकड़ी वकड़ी ठोके के समय आ गे हेवय। तो अभी कुछ दिन अभी घर में कार्यक्रम है, ओकर वजह से ना काम ला थोड़ा से बंद करे हेवय, मतलब बंद आज ही से ही बंद करे हन, समझ जा। चले पर आते हैं 2 दिन बर। संगवारी हो। हाँ संगवारी। फुल काम चलत, देख सकते हो। दे तरई वरई करत हे। तरई। अउ के बजे तरई करत हस संगवारी? टाइम हो गया उठे में। आजे टाइम होए कि रोजे टाइम होथे? सही सही आज बता। ज्यादा टाइम हो। उठ गया है, लेकिन तो नाश्ता वास्ता करत थोड़ा टाइम लगिस हे, एकर वजह से। तो संगवारी हो, घर में कार्यक्रम है, अब एला देख ना, एकर मुंह कान कैसे दिखत, कैसे दिखथस यार, दिन के दिन मैं दिखथंव, दिखथंव, तहूँ कैसे दिखथस? धूप में ये काम करबे त कैसे दिखही यार? कुछ तो लगा कर। कुछ नहीं लगाओ, अभी नहाऊं धोऊं, मस्त मुंह कान धोऊं, तन हो जाबे, फ्रेश हो जाबे, गोरा दिख जाबे एकदम। तब देखबे मोर फ्रेश कैसे का लगाबे? ओ ते देखत रहा अभी मैं का लगात हूँ, तोला पता नहीं का मैं का लगात हूँ। ऐसे? अभी चेहरा साफ होत मोर। हाँ, दिखत तो थोड़ा, लेकिन थोड़ा नहीं, बहुत साफ दिखत हे। काम करत हो, कर सकती हो। नहीं, ए, रियली बता दो, तोर फेस पहली से बहुत, ए मन जो दिखत रहिस ना, ए मन बहुत पन क्लीन हो गए हे। कसम से, मजाक नहीं करत ना। क्लीन हो गए बहुत। संगवारी हो, फाइनली हो गए तरई, अब मैं जात हूँ घर। घर जाके फ्रेश व्रेश होथन संगवारी हो, मुंह कान धोथन। संगवारी हो, मैं घर आ चुके हूँ और देखथन गीता मन का करत हे। ये सामान लेबर जाए के। सामान लेथस? लेथस नहीं, लेबर जाहूँ। अच्छा। फालस्तर निकाले बर। मैं मुंह धोथों यार, मोला अजीब लगत हे, पकड़ तो। मोर फेस वॉश कहाँ गए यार? ते एक जगह रखस नहीं और खाली खोजत रहस, नहीं जाना मैं ते कहाँ रखे तोर फेस वॉश। तो मैं फेस वॉश कहाँ गए यार? देखते रहे, सवाल लगी रहा दिस। बाथरूम में का? देख ना, कहाँ है क्या? यहाँ भी नहीं है मेरा फेस वॉश। अंदर में रखे होबे, खोज अच्छा से। यही साइड देख, यही साइड। वाह, मिल गया। मिल गया संगवारी हो मोर फेस वॉश। अब जात हूँ मैं मस्त मुंह धोऊँ, ओकर बाद आप मन ल दिखाहूँ मोर फेस कैसे दिखा, दिखा, कौन सा फेस वॉश है? ये मुस्टैक। ये फेस वॉश में ऐसे का है जो ते इहीच ला यूज करहूँ किथस? ये फेस वॉश ला मैं एकर सेती यूज करथों, काबर कि एमा है नियासिनामाइड अउ लिकोराइस एक्सट्रैक्ट, जो स्किन ला ब्राइट करे में हेल्प करथे अउ इंस्टेंट ग्लो भी देथे। अउ एमा हवे सैलिसिलिक एसिड, जो पिंपल कम करे में हेल्प करथे अउ नवा पिंपल ला आए से रोकथे। अउ एमा एलेंटोइन भी है, जो संगवारी हो एक्ने के दाग ला हटाथे। तो एमा कोनो प्रकार के हानिकारक केमिकल भी नहीं है और एकर खुशबू भी बहुत ही जबरदस्त है। संगवारी हो, ये फेस वॉश ना सिर्फ मेंस मन के स्किन टाइप के लिए ही बने है, तो मोर मानो तो संगवारी हो, आप मन भी ये फेस वॉश ला एक बार जरूर ट्राई करू। और संगवारी हो, एक बात बता दूं आप मन ला, ये प्रोडक्ट के फ्लिपकार्ट और अमेजोन में ना 13 लाख से भी ज्यादा पॉजिटिव रिव्यू है। और संगवारी हो, ये मात्र आप मन ला 125 रुपए से भी कम में मिल जाही अगर आप मन एला ऑफर में लेत हो त। और ये ला यूज कैसे करना है? एला यूज करना भी संगवारी हो एकदम आसान है। एला ना ऐसे हाथ में थोड़ा से लेना है, रब करना है, ओकर बाद झाग निकलही ना, ओला अपन फेस में थोड़ा देर रब करना, ओकर बाद धोए के बाद आप मन रिजल्ट देख सकत हो। हाँ, तो संगवारी हो, कैसे दिखत मोर फेस, दिखत ना चेंज? तो संगवारी हो, अगर आप मन ला भी चाहिए ये फेस वॉश लेना है, अगर आप मन ला, तो मैं है ना डिस्क्रिप्शन में एकर लिंक दे देहूँ संगवारी हो, और लिंक ला कमेंट में भी पिन कर देहूँ, जहाँ से आप मन जाके ऑर्डर कर सकते हो। और हाँ संगवारी हो, ये मात्र 2 से 3 दिन में आपके एड्रेस में आ जाथे। तो जाओ जाओ, जल्दी जल्दी ऑर्डर करो। का चाहिए संगवारी हो, जो एक आदमी ल चाहिए वो सब कुछ मिलत हे। संगवारी हो, अब हमन जाबो, कहाँ जाबो जी, कहाँ जाबो? मार्केट। तो संगवारी हो, अभी हमन जाने वाला हन मार्केट, तो आप मन वीडियो में बने रहो। अभी रेडी वेडी होथन, ओकर बाद आप मन से मिलथन। उठाबो तेकर बाद देखो संगवारी हो, अभी उठी कि नहीं उठी, ते बड़े समस्या है। सबसे ज्यादा मेहनत ये करे है, है नहीं? नोनी, का देखत हस? ओ केक नो है। केक नो हरे हो, मिठाई है। ओ केक नो है। मिठाई है वो। संगवारी हो, बाबू सो गए हे, तेला उठाए के पूरा प्रयास करत एकरो नौटंकी बहुत रहिथे, रोज जागत रहिथे, रोज। अचानक आँखी नहीं खुलत यार। आवाज बर देख। ला, मैं उठात हूँ, देख। चल बैठ। चल बैठा। बैठे करा। बैठाओ। ए दई। कुछ बिछाए हैं? ये दे बाबू, इतना सारा खउआ, अरे भाई, किसके लिए आया है? अरे दादा रे। प्लेट ये ओती वाली बिछाबो ना, प्लेट। ये दे दई, ये दई, ये दई। संगवारी हो, अभी जागत ए रे बाबू, ये चॉकलेट, ये चॉकलेट, ये चॉकलेट, ये चॉकलेट। और एक मुंह में लेगा, देख। देखो, देखो, ये एकरे नाम से हमन जल्दी मुंह उठा रहा था, नहीं। नींद में, नींद में। उठ जा, उठ जा, उठ जा बेटा, कहाँ है दादू? अरे पापा के बच्चा, उठ जा। उठा, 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 उठा। उठ गया भैया, उठ गया। कूलर चालू करो, कूलर। नहीं, नहीं, हम सो जाइए, मैं दिया जलाऊंगी। कहीं हट, उठा, उठा, उठा। चॉकलेट दिखा। एला लील दी देता। ए ले, ए ले, ए देख तो इधर देख। नोनी, धर के बैठ तो बाबू। संगवारी हो, बाबू अभी कुंभकर्ण के नींद सोए हे, एला उठाए के प्रयास चलत हे। अउ एती बर तैयारी चलत हे। बड़े मम्मी बनाए हे, बड़े मम्मी बनाए हे। अउ ये एकर बड़े पापा अउ माँ पुनपू से अउ एती सगा मन आए संग। तो का का धर के आए सो? कटोरी, गिलास, चम्मच। अउ दे ओकर बड़े मम्मी डाल रहे हैं कपड़ा वपड़ा वहाँ भी। ये गिफ्ट लाए छे। हाँ। अन्नप्राशन के गिफ्ट। एक तो वो मन्निया पे कार्टून कहा तो। दिखाना ओकर तार घुमाना रहिस ना, केक ला धर के। ए संगवारी हो, देख सकते हो, एला एकर सबर के, एमा सबर के का कहिबे? सबर के बांध टूट गे। त केक ला सीधा धर के निकाल दिस, पता नहीं एकर कंडीशन अंदर में का हे ते। हाँ, वैसे कैसे खाते? हमन नहीं लेन कुछु। 101 रुपया धरा देना। कहाँ जाए बर तैयार हो गिस? त संगवारी हो, हमन जात हन मार्केट, जैसे कि आप मन ला बताए हन। अउ कहाँ बर जात हन, का ले बर जात हन, अउ का खास होने वाला है, तेला आप मन वीडियो में रही हो। हैं? का ले बर जात हन, ते नेक्स्ट ब्लॉग में रही। नहीं, यही में ऐड रही, अभी लंबा चलही। तो आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो, हमन का ले बर जात हन, का खास होने वाला है आज। तो चलो बने रहो वीडियो में, मिलथन मार्केट में। हाँ, देखा तो लइका डब्बा कैसे धुला। बोले ना मार्केट जाबो करके, मार्केट आ गए हैं। कौन सा मार्केट आए हैं? ओए, कौन सा मार्केट आए हैं? ये देखो संगवारी हो, ये वाला मार्केट आए हैं, सोना चांदी। अब हमन आए हैं शिव ज्वेलर्स भाई की दुकान, काबर के हमन कुछ भी खरीदी करथन, यहीं से करथन। कैसे भाई? बिल्कुल, बिल्कुल। है नहीं? खरीदना कुछ भी हो तो आथन यहीं से हमन, सोना चांदी भाई। का खरीदे? तो खरीद भी डरे हन, अउ एती बिल will बनाथे, का खरीदे तेला नहीं बताना अभी। सस्पेंस। है नहीं? पहनना चाहिए। ओए, आप किधर आ गए? आप इधर साड़ी लेने को आ गए। तो संगवारी हो, अभी आए हमन साड़ी ले बर हर्षा दीदी की दुकान। अउ हर एमन पहिन पहिन के दिखात रहिस, मैं बनाए नहीं हूँ वीडियो। तो संगवारी हो, खरीदारी पूरा कंप्लीट हो गया, अब हमन थोड़ा देर में घर जाबो। काकर बहिनी? तोर बहिनी है, साड़ी चॉइस करे बर नहीं है। संगवारी हो, साड़ी अभी लेत हन हमन। तो चलो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, फाइनली हमन आ चुके हैं मार्केट से बहुत सारा शॉपिंग करके। का का ले हस जी? अब बड़ा कन सामान ले, लेकिन नेक्स्ट वाला ब्लॉग में बना के दिखाऊं। अब गंजी ले कहाँ जात हस? अच्छा, आज बाबू के मुंह उठा रही। ये दे, बता देते तो। ये बता दे। ता नेक्स्ट ब्लॉग में देखी ना। तो संगवारी हो, बाबू के अन्नप्राशन के वीडियो आप मन ला नेक्स्ट वीडियो में देखे मिली। अउ का का खरीदी करेन, का का लेके आन, ओला भी आप मन कल देखू, कल वाला वीडियो में, है ना। ये बाबू खेलत हे, अउ इतना सारा हम शॉपिंग करेन, का का सामान लाहन, तहू ल कल दिखाबो, है नी? हाँ। तो संगवारी हो, मिलथन एक ठन नया ब्लॉग में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ हाँ संगवारी हो, फेस वॉश के लिंक मैं डिस्क्रिप्शन में दे दे हूँ, कमेंट में पिन कर दे हूँ, तो आप मन भुलाहू मत परचेस करे बर। बाय बाय, जय जोहार।